नमो पार्वती पते अवामहे प्रियाणां प्रियपतिगुं अवामहे निधीनां निधिपतिगुं अवामहे वसो मम आहमजाति गर्भम् अम्बे अम्बिके बालिके नमः नैतिकचना सद्गुणा स्वरिवां कां प्रीतवासिनी ओम भुवं सायं मानवते ब्रह्मण्यवतो वैकवे नमः भाव्यां मुदते नमः राजे हृदयघोरा पापकाशिनी दयानन्दवादन्तमया गिरिसन्धे जामिनं गिरिसन्ताते प्रकृतवे दिवाङ्गिरितराङ्कुरुमाय रूपे बलपञ्चगदासिमेन अग्निसाक्षाबलामसी जधानः सर्वं जगदं समना तथा अजो जलजलकापटमो देव्यो विगता अहि सर्वाण्यं भयं सर्वाचराचराण्यो राजी पासुवा असोजसा